रेडी बोला। ये भैया एगो नया कांड हो गइल बा हो आजकल का हो जान जा कि पहिला में कईरा कुल रहन सो तनी होशियार ना होखसो बाकी अब होशियार में लड़बक बाणसो जनिया ना ये भैया एक जना के दिन भर गोरु चरावे का भेज दऊं लाड़ कुछ पढ़े लिखे कहिए ना कुछ जनबे ना कइल कहला कि ओकर बाबू के एते जवान हो गइल एहू का बियाह शादी कर दियल जा कहला कि ठीक बा एकर बियाह तो शादी हो गइल बियाह शादी जब हो गइल तब मेहरारू आके भैया नजदीक जब सुतल इरा कॉलेज की तो हमारी के काहे सुतत है ई बाबू ले आइला त जाके बाबू के काहे ना सुतत है कॉलेज की ए बाबू है के लिया जा कहला के अरे लिया जा अरे बुरबा की तू मेहरारू ना हो ये भैया एक तरह करत करत एक हफ्ता बीत गइल एन्नी ओन्नी कुछ कइलस ना लड़की परेशान हो गइल भैया कि कैसन हमके मर्द मिलल जब परेशान हो गइल भैया त का करो ना बर्दाश्त भइल तो अपन सास के कहलस कि ये माँ जी ये तो हमके छुअतो नहीं खाओ कहलस क्या रे बाबू जनिया कि कुल नया नया हूँ सो जान जाइ सो कहलस कि का जान जाइ सो एक हफ्ता हो गई तो हमके छुअतो नहीं खाओ कहलस कि अच्छे ठीक है एगो काम करिए ना क्या जाइए ना तो एगो चुचिया खोल दिए ये भैया जे ही आइल अपन घर में तो एगो चूची तो खोलले बिया आ लइका देखते कलश के अरे बाबू कहला कि का रे सारा वारतिया का कैसन छी अरे ई त एक बड़ फोड़ा हो गेलो कहला कि अरे बुढ़बक सुत जा फोड़ा ना सुत कहला कि ना बाबू एक फोड़ा हो गेला कहला कि अच्छा ठीक है सुत जो सुबेरे हम दवाई के लिया जाई सुत ये भैया सुत गइल बिहान बेले उठ के लागल टटर टटर करे कि ये भैया हमार बाबू हमार मेहरारू के दवाई के लिया जी हाँ बाकी काहे के लिया जा तू तो जाना तना कुल बात तब वो बात के दबावल गइल बिहान भइले कहलस अपन ससुई से मेहरारुआ उनकर की तो देखी ना ऐसे कहूँ तो कहता ना कि फोड़ा भइल बा कहुए कि एगो काम करिए कि दोनों खोल दिए ये भैया खोल दी हुए रात को फिर दोनों आज जब खोल दी हुए आके देखत तो कहते ए बाबू कारे ससुरा का हल्ला कैले इतना फोड़ा बड़ा जाता फोड़ा बड़ा जाता एक काम कर कि चुपचाप सुत जाओ कह कि ए बाबू अब आज हम सुतब ना एक दवाई के लिया जा ना तो हम सुतब ना कहला कि अच्छा ठीक बा दवाई के लिए दवाई ना एक ऑपरेशन करावा कहला कि ठीक बा हम ले जाके ऑपरेशन भी है करा दे कहलस कि ठीक बा ए भैया वो अपन सास से कहलस फिर जाके कि देखी ना जी अम्मा जी वो तो कहता ना कि तो फोड़ा बहुत छुओ तो नहीं खाऊं कहलस कि एक काम करिए कि आज पूरा एकदम खोल दिया कुल कहल कि ठीक बा ये भैया जाके एकदम उघारे सुतल बे मेहरारू आ लड़का जब देखलस तो एकदम बेहोश हो गई आ जब होश में आयल तो अरे बाबुआ लड़बा के चिरवावे के ऊपर चिरवा दे ले नीचावा अरे राम राम चिरवा के ऊपर चिरवा